मागो तुलसा देवी पवित्र तुलसी सेवा करबार आगरु माँ भणी 5टा नियम रखबार कथा 5टा नियम बुझे कर कहि दै छै से 5टा नियमर कथा अटो श्री कृष्ण प्राण बल्लभी मागो तुलसा देवी मागो तुलसा देवी अटो श्री कृष्ण प्राण बल्लभी मागो तुलसा देवी प्रमुख चाहिण संध्या काले संध्या दई ओदा वस्त्र पिंधि तो पाद से नीरे वैकुंठ लभिला पाई मागो तुलसा देवी अटो श्री कृष्ण प्राण बल्लभी मागो तुलसा देवी तुलसी चूल तुलसी भूषण तुलसी मूल नयन गाइले नील चक्र दिशुताई मागो तुलसा देवी अटो श्री कृष्ण प्राण बल्लभी मागो तुलसा देवी चारि पासे चारि तपी बसी मत चारि पासे चारि तपी बसी मधे बसे वसुंधरा चारि पासे चारि चामर डालती रुक्मिणी लिपे चौरा मागो तुलसा देवी अटो श्री कृष्ण प्राण बल्लभी मागो तुलसा देवी जुगे तोर सत्यवती नाम त्रेतया जुगे मालती द्वापर जुगरे नाम त्रिपुरा कली जुगे वृंदावती मागो तुलसा देवी अटो श्री कृष्ण प्राण बल्लभी मागो तुलसा देवी जेते बेले जलंधर वीर अन्य अत्याचार कला
ସେହି ସମୟରେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ତୁଳସୀଙ୍କ ସଙ୍ଗତେ ରମଣ କଲେ ରମଣ ତ ତୁଳସୀ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦେଲା क्या बोली ଯେ ମୋର ଯେନ୍ତ ସତୀବଣ ଭ୍ରଷ୍ଟ କରି ମୋର ପତିର ପ୍ରାଣ ନେଲ ପ୍ରଭୁ ମୁଇଁ ତମକୁ ଅଭିଶାପ ଦେଉଛେ ମୋର ଅଭିଶାପ କାରଣରୁ ତୁମେ ପଥର ହେଇଯିବ ଭଗବାନ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ଯଦି ପଥର ହେଇଯିବେ ବୋଲେ ସୃଷ୍ଟିଟା ବିନାଶ ହେଲା ସଙ୍ଗେ ସମାନ ମା ତୁଳସୀ ତମେ ହେନ୍ତା ନେଇ କହ ମୁଇଁ ତମକୁ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛେ আর মোর আশীর্বাদ কারণରୁ মর্ত্য মণ্ডরে তুমি গছর উপরে জন্ম হেব জন্ম আর হেব সদা সর্বদা মা ভৌণী সমস্তে পূজা করবে পূজা করবে তুলসী পত্র নেই হেবার পর্যন্ত ভগবান জগন্নাথঙ্কর ভোগ নেই লাগে ভোগ নেই লাগে তো মুই তমকু আশীর্বাদ করুছি সমস্তে মা ভৌণী যদি সকাল সকাল গাদি পাদি করে ওদা বস্ত্র পিন্ধি করে তোমার পাদ সেবা করবে সেবা বলে করে। বৈকুণ্ঠ প্রাপ্তি তাঙ্কু হেবা তো তুলসী সেবা কলে নাই হে পিলা তুলসী সেবা কলে 7টা নিয়ম পালন করবাকে পড়ে हाँ हाँ তো 7টা নিয়ম तुमको बुझे कर कही दउछे जेते बेले आमे तुलसी गछ रोपण करमा हाँ, हाँ। पूर्व दिग के तुलसी वृक्ष थिबार अछि গছ থিবার আছে गोटे नियम गला 2 नंबर रे जदि आमे घर के सम्मा बेले तुलसी गछ बाम पक्ष रे थिबार अछि थिबार घर के अछि। समला समियाती 3 नंबर रे हला मां को जेते बेले आमे जलदान करमा आजिकाली जलदान करि सारला परे पानी के आनी करे मुडे छिंचु छ मुड़े छिंचुछु सेटा निषेध सेटा से नियम के पालन करबा पड़बा 4 नंबर रे हला माँ को संध्या काले संध्या दे तुलसी सेवा करे सकाले एंता दीप दी दे नहीं है माँ को संध्या काले संध्या दीपटे आमे देवार कथा दीप देला समय रे से दीपटा मुखटा पूर्व दिग के हेबार कथा पूर्व दिग रे मुख थिबार कथा हेबार कथा। 4 नंबर रे हला दीप दान कले एंता कोनोसी गुटे माटी तले एंता रखी देबाटा नहेसी दीप दान कला समय कोनोसी वस्त्र गुटे आसन दिग दीप दान करा जायसे 5 नंबर रे हला 6 नंबर रे मां को जेते बेले आमे अगरबत्ती धूपखाड़ी पुडामा बेले आमे निकर चोहरा बुंती खुजी दउछि सेटा पाप लागसी तो पाप लागसी सेटा आमे कोनोसी गुटे धूप दानी रे देई करे आमे रखबा हाँ हाँ 6 नंबर रे मां को सिंदूर चंदन अर्पण कला समय रे आमे ई कनिष्ठ आंगुरे सिंदूर के धारण करछ हाँ हाँ आगो बृंदासुर पिता सुसया जे माता सुन सुन साधु जन तुलसी पुराण प्रमाण रही सुन देई करी मन मागो तुलसा देवी अटो श्री कृष्ण प्राण बलवी मागो तुलसा देवी बापा हेले बृंदासुर हाँ, हाँ। माँ हेले सुसया सुसया तो माँ तुलसी गछ बोली तुलसी गछ रे सबु देवा देवी वास हाँ हाँ किन किन देवा देवी किन जगह बसा कर जानिछ अच्छा आगो मूले तोर गंगा डाले तोर विष्णु पत्रे देवतांक बास तो पत्र पड़िले मनई हुई कहई गले कदास मागो तुलसा देवी अटो श्री कृष्ण प्राण बलवी मागो तुलसा देवी हन हन हरि बोल राधे गोविंद हरि बोल राधे गोविंद हरि बोल हरि बोल तो सबु देवा देवी गंगा देवी होचन मूल रे विष्णु होचन डाही रे सबु 33 कोटी देवता होचन पत्र रे आ महादेवंकर वास हेले जेन मंजूरी फूल फुटिथिसी से फूल रे महादेवंकर वास वे सबु देवा देवींकर आश्रय हेला वृंदावती आनो तुमर से नवजात शिशु के टिके आनो आगो सुनी राधिका होइले मन मदन आरते नंदन नंदन रागे कवाट कुमाइले लाते हिट हाँ हाँ तो से द्वारी प्रकृति केनता कर जन्म हेथे चेन बाजनो हेला ननीला ए ननी हाँ हाँ अरे सुनो सुनो सुज्ञ जन
ବୁଝାଇ କହୁଛି ପୁରାଣ ଜ୍ଞାନ ବଉଲଲୋ ତୁମେ ଶୁଣୁଥିବ ସଭାଜନ ବଉଲଲୋ বৌললো বৌললো ନାରାୟଣ ଯେତେବେଳେ ଶୟନ କରିଛନ୍ ହଁ ହଁ ବୈକୁଣ୍ଠପୁରକୁ ସମସ୍ତେ ଆନାଜାନା କରୁଥିଲେ হয় গো ତ ଇ କଥାକେ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ହଁ। ଗୋଳକ ବିହାରୀ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଅଙ୍ଗର ଦୁଇ ପୁଅ ଜନ୍ମ ହେଲେ হেলে গো ଆଗ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଅଙ୍ଗର ଉଜାନ ଦୁଇ ଶିଶୁ ଦେଖ ହେଲେ ଜନ୍ମ বৌললো বৌললো ଜୟ ବିଜୟ ବୋଲି ଯେ ନାମ বৌললো ସ୍ୱୟଂ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଅଙ୍ଗରୁ হ্যাঁ ଦୁଇ ଶିଶୁ ଜନ୍ମ ହେଲେ হয় গো ଜୟ ଏବଂ ବିଜୟ বিজয় ଆଉ ସେଇ ଜୟ ବିଜୟ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ସଦା ସର୍ବଦା ଯୋଗିକ ରହିଥିଲେ হ্যাঁ হ্যাঁ ତ ଦିନେକର ଘଟଣା କାଣା ହେଲା কানা হেলা ଆଗ ସ୍ୱର୍ଗର ଦେବତା ଜାଣ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସଙ୍ଗତେ କଲେ ବାରଣ ବଉଲଲୋ বৌললো ଦର୍ଶନ କରିବି ବୋଲି ଜାଣ ବଉଲଲୋ ତ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ସ୍ୱର୍ଗର ଦେବତା ମାନେ ବୈକୁଣ୍ଠପୁରକେ ଯାଉଛନ୍ ଯାଉଛନ୍। ତ ଜୟ ବିଜୟ ଯୋଗିକ ରହୁଛନ୍ হয় গো। ଜୟ ବିଜୟ କିଏ ଦ୍ୱାରୀ হ্যাঁ ପ୍ରକୃତି ଦ୍ୱାରୀଙ୍କର ବାପା ହେଲେ ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ ନାରାୟଣଙ୍କର ଅଂଶରେ ଦ୍ୱାରୀ ଜନ୍ମ ହେଲେ ଆଉ ସେଇ ଜୟ ବିଜୟ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ସଦା ସର୍ବଦା ଯୋଗିକ ରହିଥିସନ୍ ତ ସେଇ ଦ୍ୱାରପୂଳ ପାଳ ହେଇକରି ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେ ଯୋଗିକ ରହେସନ୍ ଲକ୍ଷ୍ମୀ ଯେନ୍ ଜାଗାରେ ବିଷ୍ଣୁ ସେ ଜାଗାରେ ତ ଦିନେ ଦେବତା ମାନେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଯେତେବେଳେ ବୈକୁଣ୍ଠକୁ ଯାଇଛନ୍ হ্যাঁ ତ ଜୟ বিজୟ ମନା କଲେ মনা করে দিলে ଇହାଦେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଶୋଇବାର ସମୟ হ্যাঁ ଇହାଦେ ସମୟ ଯାଇ ନାଇଁ ପାର ତ କ୍ରୋଧରେ ଜର ଜର ହେଇଗଲେ ଦେବତା ମାନେ ଆଉ ଜୟ ବିଜୟଙ୍କୁ ଅଭିଶାପ୍ୟ ଦେଲେ କାଇଁ ବୋଲି ଗো? ଆମେ ଦେବଲୋକ ହେଇକରି ଭଗବାନଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରି ନାଇଁ ପାର ହଁ। ତୁମେ ଆମର ରାସ୍ତା ଅଟକେଇ ରଖିଛ হয় গো ମୁଇଁ ତମକୁ ଅଭିଶାପ୍ୟ ଦଉଛେ ହଁ। ଆମେ ସମସ୍ତେ ଦେବତା ଅଭିଶାପ୍ୟ ଦଉଛ ତୁମେ ରାକ୍ଷସ କୁଳରେ ଜନ୍ମ ହେଲ যে দেবে তোমার মন্দ বুদ্ধি ହେଲା ମନ୍ଦ ବୁଦ୍ଧି କରିଛ হয় গো ତ ଦେବତାଙ୍କର ଅଭିଶାପ୍ୟ ଯେତେବେଳେ ଜୟ ବିଜୟଙ୍କୁ ଲାଗିଛି হ্যাঁ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ହିରଣ୍ୟାସ ଏବଂ ହିରଣ୍ୟକଛ ପଞ୍ଚ ଜନ୍ମ ହେଲେ। হয় গো ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ହସ୍ତରେ ମରଣ କରିକରି ସେ ବୈକୁଣ୍ଠ ପ୍ରାପ୍ତି। ବୈକୁଣ୍ଠ ପ୍ରାପ୍ତି ହେଲେ। হয় গো ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ରାବଣ ଏବଂ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ ହେଇକରି হ্যাঁ হ্যাঁ ଆଉ ଭଗବାନଙ୍କର ହସ୍ତରେ ମରିକରି বৈকুণ্ঠ প্রাপ্তি ବୈକୁଣ୍ଠ ଗଲେ। গলে গো ଦୁଇ ଜନ୍ମରେ ଏଇ ରାକ୍ଷସ କୁଳରେ ଜୟ ବିଜୟ জন্ম ଜନ୍ମ হলো ହେଇକରି ମୃତ୍ୟୁ ହେଇକରି ପୁଣି ଥିଲେ ବୈକୁଣ୍ଠ। হ্যাঁ হ্যাঁ ତ ପ୍ରକୃତି ଦ୍ୱାରୀଙ୍କର ଅଂଶ ଦ୍ୱାରୀ ହେଲେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଅଂଶରେ ଜନ୍ମ হয় গো ହେଇଛି। ବୁଝିପାରୁଛ হ্যাঁ হ্যাঁ ସଂସ୍ୱରା ଜୟ ଆଉ জগৎ শ্রীরাম ଜଗତସରା ସେ ଦୁଇ ବନ୍ଧୁ 50 କୋଟି ଭାରତ ମୁଦ୍ରା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ବୋର ଆନନ୍ଦେ ସାଗରେ କବାର হরি হরি বল ଆମର ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ଗୋଟେ କଥା ଲେଖିଲେ হ্যাঁ ମା ବୁଆକେ ଛାଣି କରି ଆମେ କଲି ଯୁଗେ ପୂଜା କରୁଛୁ পুতলা ମା ବୁଆକେ ଛାଣି କରି କଲି ଯୁଗେ ପୂଜା କରୁଛୁ ପୁତଲା ହେତିର ଲାଗି କୁକୁର ଯାଇକରି ଦେବତା ସାଲେ মুতলা ମାତା ପିତା ଠାରୁ ବଡ଼ ଦେବତା ଯେ ସ୍ୱର୍ଗରାଇ ଯେ ନାହିଁ ହୋ ତାଙ୍କରି ଆଶିଷ ସହାୟକା ସିନା ବିପଦ ଉତ୍ତରିବା ପାଇଁ ତାଙ୍କରି ଆଶିଷ ସହାୟକା ସିନା ବିପଦ ଉତ୍ତରିବା ପାଇଁ ଆଗ
গো সকল তীর্থ তো চরণে বদ্রিকা জীবি কি কারণে গোবিন্দ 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 পদু গড়ুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি হেলে তরিলে ব্রজনারী সে ব্রজনারী কপୟରେ চিত মথাউ নিরন্তরে চিত মথাউ নিরন্তরে চিত নিরন্তরে থাও আকৃষ্ণ বলি জীব যাও আকৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধর রাধাধব ওড়িয়া ভাগবତରେ জগন্নাথ দাস କହିଲେ ରୁଚୁ ନ ରୁଚୁ ଖାଅ ପିତା ଜାଣ ନ ଜାଣ ପଢ ଗୀତା ଚାହିଁଥିଲେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଗୋବିନ୍ଦ ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ଲେଖିଥିଲେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ କାହିଁକି ଲେଖିଲେ ତିନିଟା ଗୋବିନ୍ଦ ହେଲେ ପ୍ରଥମ ଗୋବିନ୍ଦ ହେଲେ ନିଜ ମାତା ମାତା ପିତା ଭାଗବତ କହିଲା ପହିଲା ମା ବାପାକୁ ମାନେ ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟ ଗୋବିନ୍ଦ ହେଲେ ଗୁରୁ ଗୁରୁ ଯିନ୍ ଗୁରୁ ଠାରୁ ତମେ ଶିକ୍ଷା ପାଇଛ ଦ୍ୱିତୀୟରେ ଗୁରୁଙ୍କୁ ମାନ ତୃତୀୟରେ ଭଗବାନଙ୍କୁ ମାନ ଆମର ମା ବାପା ତ ଭୋକେ ଶୁଥିବେ ହଜାର ହଜାର ଟଙ୍କା ଲକ୍ଷ୍ମୀ ପୂଜା କରି କରି ଆମେ ଚାନ୍ଦା କରି କରି ମାଟିର ମୂର୍ତ୍ତିକେ ଘିନି କରି ମାଟିରେ ପାଣିରେ ବିସର୍ଜନ କରି ପହିଲା ମା ବାପାକୁ ମାନିଲେ ଯେ କରି ଭଗବାନ ବି ଖୁସି ନନିଲ ତେଣୁ କରି ସମସ୍ତେ ଆମେ ମାତା ପିତାଙ୍କ ଠାରୁ ଯଦି ଆଶ୍ରୟ ନେମା ବୋଇଲେ বৈকুণ্ঠ প্রাপ্ত হবে ননিল শাশু শ্বশুরকু ঘরে আনুছ বাপা মরু অছি ভোকে আহা বাপা মরু অছি ভোকে আর কুকুরকু আনি ঘরে পোষুছ বাছুরি মরুছি ভোকে এ মা কুকুরের কথা নি কহ কাহিলা পর দিনে দেখিছে মুই কুকুরকে হ্যাঁ 38 লাখ নেলা কেন সে গাড়ি 38 লাখ कार से गार ने कोलिया कुकुर के बसाले आर खड़िया नेंती बुलो छ जे मुई देखि देनी मुई सोला मनुष्य जन्मी करी खेड़खेड़ा फटफटी सीडी डिलक्स ने दिन काटु छे प्रभु मो कहती कुकुर हेले जन्म करी थी तू 40 लाख टंकार गाड़ ने बसी कर बुली थी कुकुर खराब लोग बोल छके कुकुर देवता साले परिश्रा करबार आउ गोटे कारण अछि क्या कारण आर गोटे कथा पुता जेन जगह ने पुलिस मने फेल नहीं जा सकते आखिरी के कुकुर के अंश जे सत उगले पारसी बेले कुकुर केड़े बोललो कैसे दिने देव सभा रे सब ऋषि मुनि माने यज्ञ करुथिले यज्ञ रे आहुति देला समय रे गाय घियो डालुथिले गाय घियो जदी एंता अग्नि रे पड़वा बेले केनता महकी जाउ तो ऋषि मुनि सही नहीं पाइले बासना के आ एंता घियो के आनले एंता चाटी कर चाटी देले तो सब ऋषि मुनि माने मिसी के तांको साप्य देले देवता माने मिसी करी जेन महायज्ञ आरंभ होची से यज्ञ रे तू ऐठा करी देलु चाटी कर जनता खाइछु तू गुटे जन्म रे कुकुर ही कर जन्म है आ सेंता ठीक चाटी चाटी तोर दिन जीव पूर्व जन्म रो साप्य बोल रे ऋषि मुनि माने कुकुर ही कर जन्म हैचन देवता माने अभिशाप्य देले बोली कर देवता साले जे कर कुकुर परिश्रा तेनु कर समस्ते भागवत रे जेनटा लेखा हिचे से भागवत सुनी करी हमें कली जगरे मुक्ति बुझी पारु छ तापर यहां दे घर के जिमा चलो पिला आसबार समय हला ननिला हमको नहीं छानो गो पिला छानो चलो गो पिला ए जीवो जे क्या ती जीवो तमर गाड़ी बोले